मिल जाथे पोंगा म। तो हेलो, गुड मॉर्निंग गाइस, जय श्री राम। मैं हूं धर्मेंद्र और आप देख रहे हैं सीजी धर्म ब्लॉग। अभी मैं सुबह उठ के सीधा ही बैठ गया था ड्राइंग कंप्लीट करने, जो इतना हुआ है। तोर का कारनामा अच्छा लगथे? काम बता भैया। हैं? ये काम ले बता है का तो। ऐसे का? अच्छा, तब पूरा तोड़ना है तोला? इसका काम है करना। चल तो गाँव चल, जाबे ते। नहीं जान भैया। चलना का? नहीं जान गा। हैं? जा सकती नहीं। चलो गाइस, आज फिर से अब छिन मुखारी घसबो। काबर बहुत मीठा होथे तो मजा भी आथे घसे में। तो आज घसथन छिन मुखारी और एक बार। कभी कभी ये छिन ला घसना चाहिए, काबर बीच बीच में घसते रहना चाहिए, जेकर से दांत अच्छा साफ रथे। काबर ब्रश में तो उतना साफ नहीं होए, बैक्टीरिया मन भरे रथे नीचे में, तो बीच बीच में घसते रहना चाहिए। तोड़थन अभी एला मोटका डहन ला एकर। चुपसे बढ़ के यार, वही अखरथे घसई त अखरे नहीं, काबर एकर दतोन बहुत मीठा रथे, बहुत मजा आथे घसे में, समझे? देख सकथो अंदर पूरा रस भरा है एकर छिन के। एकर जितना अच्छा एकर मुखारी रथे, ओकर ले ज्यादा मजा ओकर कांदा म आथे। चलो घसथन, तेकर बाद चलबो अपन मन नहाए ला। तो आज बाहर भी जाना है, और जो बाहर जाहूँ वो राजनांदगांव कोती है, तो वो डहन के नज़ारा आप मन ला अगला वीडियो में काली देखे ल मिलही। अगला ब्लॉग में देखहू, मस्त बनने वाला है ब्लॉग हा। तो विमल घसत हे करण के मुखारी, आप मन नाम सुने हो करण के, और मैं घसत हूँ छिन के। बारिश के दिन में ए डहन के नज़ारा बहुत सुंदर होथे, पूरा हरा भरा हो जथे, एक पानी पाथे तो पूरा हो जथे। मिल जाथे पोंगा म। तो अभी मैं आ गया हूँ नहा के और मैं खात हूँ आलू बरी और भात। फिर मिलथन आप मन ला खाए के बाद। तो गाइस, अभी मैं नहा खा के तैयार हो गए हूँ और अपन सूट बूट में भी तैयार हो गए हैं। तो अभी चलने वाला हन अपन अंजोरा। तो अभी गाड़ी ल निकालथन, पोंछथन पाछथन, फिर चलबो। पकड़थन बैग और निकलथन सीधा अंजोरा, काबर गाड़ी पोंछा गे। तो चलो, आज तो मौसम काफ़ी अच्छा लगत हे, हवा ववा बढ़िया चलत हे, मौसम साफ है, बढ़िया एकदम क्लीन, और धूप भी नहीं है, छाँव भी नहीं है, मतलब मीडियम है, ठंडी ठंडी हवा चलत, मस्त लगत हे। तो चलो राइड के मजा लो आप मन। आ गे रवि मोर साथ, तो चलो चलथन अब। सबसे पुराना बेलन, हाँ, चल रहा है काम। जय भोलेनाथ, जय शिव शंभू। यहाँ पे वो लगा लिए है आग और अभी भी धरावत हे, वो भूंजत हे काला, पूरा धुआं बस फैलावत हे। शायद जोतई काम चालू हो गए हे, ट्रैक्टर वैक्टर बढ़िया खेत खार ले सही चालू हो गए हे। Oh, light me up with a bright smile on now. Put me in the dark, don't want get lost now. To the moonlight eyes, you are real right now. You look तकदीर का बादशाह जा रहा है, तकदीर का बादशाह। आज अपना गाड़ी हम लोग यहाँ पे पार्क किए हैं, इधर नहीं किए, इधर बहुत भीड़ है साइकिल में। और चलते हैं अब अंदर। तो अभी हम कर रहे हैं हिंदी टाइपिंग वर्सेस इंग्लिश टाइपिंग। fun to be with you. Call my name, love. Ooh. अभी हम लोग चल रहे हैं फोटोशॉप और अभी बना रहे हैं हीरोइन की फोटो और ये हीरो की फोटो बनात हे और मैं यहाँ अगला वाला बनात हूँ, देखत रहो अभी कैसे बनात। तो मैं अतना करे हूँ और अभी दिल बना है। आज तो मजा च आगे। मैं निकल गया हूँ क्लास से। आज तो काफ़ी मजा आइस हे क्लास में। अब जाबो हमन ह सीधा राजनांदगांव कोती, जेकर आगे जाना है मोर कोई गांव। तो आप मन देखो, रस्ता के मजा लो, ओ डाहन के सुंदर सुंदर नज़ारा आप मन ला देखे ल मिलही आगे के ब्लॉग में। ये ब्लॉग ला यहीं पे एंड करबो और आगे देखत रहो, अगले ब्लॉग खाटी होने वाला है, ताबड़तोड़ होने वाला है। तो देखते रहो, राजनांदगांव भी नज़ारा आप मन ला देखे ल मिलही सुंदर से। तो ये वीडियो ला यहीं पे एंड करबो और चलबो अपन आगे के रास्ता ला अगले ब्लॉग बर तैयार करथन। तो thank you for watching, bye. Tonight, send me